संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम राकेश चंद्राकर हे, चैनल के नाम राकेश चंद्राकर ब्लॉग हे। तो संगवारी हो, आज जबरदस्त दिन हे, आज भगवान जगन्नाथ जी के रथ यात्रा हे। देख सकथो, मैं आज घर में हूँ, सुबह के बेरा हे, अउ कोशिश करूँ आज आप मन ला भगवान जगन्नाथ जी के रथ यात्रा दिखा सकूँ। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू, आप मन ला मैं दिखात हूँ जहाँ से रथ यात्रा निकलही, वो मंदिर ला दिखात हूँ। तो संगवारी, वीडियो में बने रहो। अभी मैं घर में हूँ, सुबह के समय है और गर्मी भी बहुत है संगवारी हो, तो आज लाइन में रहो संगवारी। तो संगवारी हो, देख सकथो, भगवान जगन्नाथ जी के रथ साफ सफाई करके धुलवा धुली के सब तैयार है संगवारी हो। देख सकथो, पीछे मंदिर है, यही मंदिर है संगवारी हो, आप मन देख सकथो। वहाँ से भगवान जगन्नाथ जी के रथ यात्रा निकलही। अउ कतका मनमोहक दृश्य है, सुबह सुबह के समय है, सब भाई मन ह तैयारी करत हे, सब साफ सफाई करत हे जगन्नाथ जी के रथ यात्रा निकाले बर। तो आप मन देख सकथो संगवारी हो, ये अपन छुरा शहर के दृश्य हरे। आप मन देख सकथो, कतका मनमोहक दृश्य है संगवारी, देख सकथो। आज तो यहीं से निकलही रथ यात्रा, यहाँ पूरा छुरा में घूमही संगवारी हो। तो आज आप मन ला मैं कोशिश करूँ भगवान जगन्नाथ जी के रथ यात्रा दिखाए के, तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। जबरदस्त वीडियो होने वाला है आज। तो यहाँ के रथ यात्रा देखो आप मन संगवारी हो, देख सकथो, बहुत ही गजब के रथ, यहाँ के रथ यात्रा के माहौल है, देख सकथो संगवारी हो, यहाँ से आप मन देख सकथो। तो आप लोग दिखात रहे हूँ मैं, वही हरे भगवान जगन्नाथ जी के रथ, अउ तैयारी चलत हे, भाई मन तैयारी करत हे निकाले के। अभी तो अभी सुबह के समय है, तो संगवारी हो देख सकथो आप मन ह, वीडियो ला देखत रहू, वीडियो में बने रहू। धन्यवाद संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, रथ ला सजात हे मस्त फूल उल लगा के। तो संगवारी हो, यहीं से रथ यात्रा निकलही। देखो, बढ़िया जबरदस्त रथ ला सजात हे, रंग बिरंगा फूल लगे, झंडा वंडा भी लगे बढ़िया। अउ रथ सजे के बाद संगवारी हो, यहीं से निकलही। तो देख सकथो, जगन्नाथ भगवान जी कतना सुंदर लगत हे। मंदिर के अंदर में मैं जाके जगन्नाथ जी के दर्शन आप मन ला करात हूँ। देख सकथो भाई, जबरदस्त लगत हे भगवान जी ह। जगन्नाथ जी के आज रथ यात्रा निकलही, तो आप मन देख सकथो भगवान जी मूर्ति में कितना बहुत अच्छा मनमोहक दिखाई देथे। अउ साथ ही साथ यहाँ पे राम लक्ष्मण सीता माता के भी आप मन दर्शन कर सकथो मंदिर के माध्यम से। छुरा मानस मंदिर के मूर्ति के रूप में विराजमान हे, तो बजरंग बली के भी मूर्ति आप मन देख सकथो, बहुत ही मनमोहक लगत हे। संगवारी हो, आगे बढ़थन तो शंकर भगवान जी के भी दर्शन आप मन कर सकथो। यहाँ पे शिवलिंग हे अउ बहुत ही प्यारा लगथे। अउ आगे बढ़ के आप मन देख सकथो, राधा कृष्ण जी के भी मूर्ति यहाँ पे है। तो यहाँ पर हर प्रकार से ही देवी देवता के मूर्ति विराजमान है। तो संगवारी हो, आप मन देख सकथो छुरा मानस मंदिर के मनमोहक दृश्य। तो संगवारी, मैं आप मन ला बता देत हूँ, रथ यात्रा यहीं से प्रारंभ होही निकले के, अउ यहीं से ही स्टार्टिंग करही, निकालही, अउ आखिरी तक वापसी फिर होए के बाद फिर यहीं आके रुक जाही। तो संगवारी हो, यहाँ से आप मन देख सकथो, काफ़ी ही मनमोहक दृश्य है। तो संगवारी हो, अब एकदम पूर्ण रूप से तैयार हो चुके हे रथ ह। तो यहाँ से अब निकले के तैयारी है, जस्ट थोड़ा देर में बाद यहाँ से रथ निकलने वाला है संगवारी हो। तो आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। यहाँ से रथ यात्रा एकदम निकलने वाला ही है, तो आप मन ला शुरू से आखिरी तक मैं वीडियो में पूरा रथ यात्रा के नज़ारा दिखाहूँ। सुबह से लेकर शाम तक बहुत ही अच्छा नज़ारा दिखाहूँ आप मन, तो वीडियो ला देखत रहो संगवारी हो। अउ आगे बढ़ तक देखथो कतना स्टार्टिंग हो गए संगवारी हो, रथ यात्रा निकल चुके हैं। तो यहाँ पे कितना भीड़ है, चकाचक आदमी मन के भीड़ लगे हुए है। अउ रथ में भगवान जी विराजमान है। अउ देख सकथो कितना ज़्यादा भीड़ है। छुरा के बजरंग चौक से निकल चुके हैं रथ यात्रा जगन्नाथ भगवान जी के। तो आप मन देख सकथो कितना प्यारा भीड़ भाड़ लगे। तो यहाँ बजरंग चौक के बजरंग बली जी के भी आप दर्शन कर सकथो। तो बजरंग बली जी के दर्शन करे के बाद यहाँ से रथ यात्रा बहुत ही जल्दी आगे बढ़त हे। तो संगवारी हो, आप मन देख सकथो कितना सुंदर माहौल बने यहाँ पे, इतना भीड़ भाड़ हे, छोटे छोटे लइका मन ह रथ ल पकड़ के खींचत हे। अउ भगवान जी के रथ ला खींचते हुए आगे बढ़त हे। तो देख सकथो संगवारी हो, बजरंग चौक से आगे बढ़ चुके हे अउ यहाँ के नज़ारा काफ़ी अद्भुत हे। तो वीडियो ला देखत रहो, वीडियो में बने रहो संगवारी हो। बहुत ही बेहतरीन नज़ारा हे, आप मन देख सकते हो। तो वीडियो ला देखत रहो संगवारी हो। आज के जगन्नाथ यात्रा जी निकल चुके हे। बहुत ही बढ़िया मज़ा आत हे यहाँ के नज़ारा देख के। आप मन ऐसी भीड़ भाड़ बहुत कमी देखे हो। यहाँ पे सब झन लोग लइका सियान मिल के बड़ा हर्षोल्लास के साथ जगन्नाथ भगवान के रथ ला खींचत हे और धीरे धीरे आगे बढ़त हे। तो संगवारी हो, ये नज़ारा बार बार देखे ल नहीं मिले, तो आप मन वीडियो के माध्यम से देख सकते हो। कतका मज़ेदार दृश्य हे, इतना भीड़ भाड़ हे, गर्मी के चलते हुए भी अतका भीड़ हे, तो एकर से साफ समझ आ जाथे भगवान के प्रति लोग लइका मन के अउ बड़े मन के कतका श्रद्धा हे। अतका चिलचिलाती धूप में रथ यात्रा निकाले हे, तो आप मन देख सकते हो छुरा नगर में काफ़ी ही धार्मिक माहौल बन चुके हे अउ यहाँ के लोग लइका मन ह बहुत उत्साहित हे और रथ के आगे आगे बढ़त हे। तो आगे बढ़ते रहे रथ ह, तो ऐसे ही आप मन ह देखते रहो, वीडियो ला देखत रहो संगवारी हो। आप मन ला छुरा के सब तरफ के ही नज़ारा मैं दिखात हूँ वीडियो के माध्यम से। तो आप मन देख सकते हो महाराज जी ऊपर में बैठे हे अउ जगन्नाथ भगवान विराजमान हे। तो छुरा के सब तरफ रथ घूमत हे। तो वीडियो ला देखत रहो संगवारी हो, आप मन ह बहुत ही प्यारा नज़ारा आप मन ला मैं दिखात हूँ। तो संगवारी हो, बहुत ही बेहतरीन नज़ारा देख सकते हो। यहाँ पे भीड़ भाड़ कम होत नहीं है, बल्कि अउ बढ़त हे। तो संगवारी हो, वीडियो में देख सकते हो, रथ आगे बढ़ते हुए जात हे, आगे छुरा के परिक्रमा करत हे। तो संगवारी हो, अइसन भीड़ भाड़ के माहौल बार बार देखे ल नहीं मिले, तो आप मन ऐसी भीड़ भाड़ हमेशा रथ यात्रा में देखथो। अउ साल में एक बार जगन्नाथ भगवान जी के रथ यात्रा निकलथे, तो ऐसे सौभाग्य बार बार देखे ल नहीं मिले। तो आप मन घर बैठे मोबाइल के माध्यम से रथ यात्रा ला देख सकथो। कितना ही ज़्यादा भीड़ भाड़ हे और कितना आदमी मन के जमावड़ा हे। तो संगवारी हो, अतका उत्साहित माहौल आप मन ह कभी देखे नहीं हो, तो वीडियो के माध्यम से देख सकथो संगवारी हो भगवान जगन्नाथ जी के रथ यात्रा ला। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला मैं अउ आगे दिखात हूँ वीडियो के माध्यम से पूरा छुरा के नज़ारा। तो लगभग लगभग संगवारी हो, परिक्रमा ह छुरा के पूरा हो चुके हे, थोड़ा से अउ बचे हे, तो वीडियो ला देखत रहो संगवारी हो। तो आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू संगवारी हो। वीडियो ला पूरा देखे बर धन्यवाद। और संगवारी हो, ऐसे ही जबरदस्त मनमोहक नज़ारा आप मन ला हमेशा मैं दिखात रहूँ, और ऐसे ही आप मन प्यार देत रहू, दुलार देत रहू, तो आप मन के लिए ऐसी वीडियो लात रहूँ। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलते।